बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। अस्सलाम वालेकुम दोस्तों, पुरअमन राहें यूट्यूब चैनल के साथ आपका भाई अली हसन मीर। आज की वीडियो का उन्वान है रोशनी की तरफ रहनुमाई। एक दिन मन्नै खुद तै बहुत खोया होया महसूस करा। जिंदगी के रास्तां पर चलते होए मन्नै देख्या, मेरे धोरै कोई साफ तौर पर वाज़ेह रास्ता नहीं है, सिमत नहीं है। इसे दौरान मन्नै अम्बिया अलैहिस्सलाम के वाक़े पढ़े, उनकी ज़िंदगी में आण आले मुश्किलात और चैलेंजेस का सामना करते होए उन्नै हमेशा अल्लाह की रहनुमाई पर भरोसा करा। उनकी मिसालां नै मेरे तै यो सिखाया कि मुश्किल वक्त में भी उम्मीद और हिम्मत किस तरह बरकरार रखी जा सकै। अम्बिया अलैहिस्सलाम की तालीमात हमेशा इंसानी ज़िंदगी की रहनुमाई करती आई हैं। ये ना सिर्फ मजहबी एतबार तै अहम है, बल्कि इनमें ऐसी हिकमत मौजूद है जो हर दौर में लोगों की मदद कर सकै। उनकी कहानी हमनै सिखावै है कि किस तरह हम अपनी ज़िंदगी में मुश्किलात का सामना कर सकें और हमनै नू याद दिलावै कि हम अकेले नहीं हैं। इस वीडियो का मकसद है कि हम नबियां की तालीमात के असरात का जायज़ा लेवां और यो समझें कि यो पैगाम आज की ज़िंदगी में किस तरह मददगार साबित हो सकै। हम यो देखेंगे कि किस तरह इन तै रहनुमाई हमनै मौजूदा दौर के मुश्किलात तै निमटण में मदद मिलेगी और हमनै एक बेहतर रास्ते की तरफ ले जाएगी। या वीडियो नबियां की ज़िंदगी और उनके पैगामात की रोशनी में म्हारी राह नै रोशन करण का एक मौका।